हनुमान जी लेके अठहू लड़कन के चलल हो। वो समय कवि जी बिरहा में भाव लिखल आठो लाला ला संगा लेके बजरंगी हो। आठो लाला संगा लेके बजरंगी हो। पहुँचे हैं जब की बीच बनावा, पहुँचे हैं जब की बीच बनावा, बिगड़ल का पतिया हो। पहुँचे हैं ए बाबू अठहू लड़कन के लेके जब वही बजरंग बली पहुँचलन कुछ दूरी पर जंगल में, तो जौना बाती का डर रहेला उ काम होके रहेला। उनके चंद्र केतु से शंका रहल। आ जब कुछ दूर पहुँचलन बस उहे बात आके कपारे पर पड़ गई। भइल का बोला चंद्र केतु सुना हनुमत वाला भाई हो। तू घोड़ा कर पीठा पर सवारी हो। हनुमत कह क्रोधित भइले